आज माता ज्वालामुखी मंदिरेर कळसेर कार्यक्रमेर अतेर प्रोग्रामेर अध्यक्ष संत मंगलचंद महाराजेना, भारतेर काशी, गोरमाटी लबानेर काशी, पौरादेवीर पीठाधीश्वर गुरु बाबूसिंग महाराजेर चरणेन कोटि कोटि प्रणाम करतो हुओ, हनोज अबेलगा तमार मुणांग लबान समाज, गोरमाटी समाजेर बारे मा एक चार बातें बतायो। जनवरी 25 तारीखेती 30 तारीखे लगा भारतेर माई बंजारा लबान नायकडार कुंभ मेळार कार्यकर्ता और दर्शकत्व किदो जकोण रामेश्वर नायकेना, हनोज जगन्नाथपुरीर पांडा जयराम महाराजेना, नांदेडेर महाराज परशुराम महाराजेना, गुलाब सिंग महाराजेना, प्रेम सिंग महाराजेना, राम सिंग महाराजेना, धैर्या महाराजेना, सुरेश महाराजेना, भगत महाराजेना, हनोज अबेलगा गंगा सिंग नायकेना, आता अबेलगा तमेना दी वाते केन गोजो आपणे अतेर एमएलए शिंदे साहेबेना, स्टेजेर ऊपर बैठे सेना, बाई भिया पोरीना, दीक्षा, हनुमान दीक्षाना, सेवालाल दीक्षाना, ये टांडेर नायक कारभारीना, बाई भियाना सेना मार वडीती जय सेवालाल। धर्मेर बारेर माई, ई काई आज आपण एक ज्वालामुखीर मंदिर बांधे तो आपण काई मोटो काम करना के कोनी। ये जगेर माई, ई जमी जी धरती जना पैदा हुई जनाती साधु संत धर्मेन रक्षणा करते आरे छ। ओज कार्यक्रमेन आपण परंपरा चलाते रेरे छा। ये साधु संत जो स्टेजे बेठे छ, आपण जो धन दौलते सारू रोमा छा, पण ये साधु संत जे बेठे रेरे छ, ये प्रेमे सारू, देशेर कल्याणे सारू रोयवाळ लोक छ। अबे लगा तमेन धर्मेर बारे, लबान समाजेर बारे मा, बंजारा समाजेर बारे मा, आपणो पीठाधीश्वर बाबू सिंह महाराज, रामेश्वर से आचे तरीकाती समझा दिने। हम एक 10, 12, 15 साले रेट भगवान रामराव महाराजेन लेन ये जागेर ऊपर म सूतो तो, जना अतेर मंगलचंद महाराज, अत हम रात एक झोपड़ी सोती है, झोपड़ी कना सोते ते, उंदाड़ भगवान रामराव महाराज को तो, अत भार मोटो एक धर्मेरो, एक धार्मिकेरो राज्य स्थापना विये केन वो दाड़ रामराव महाराज ये जागेर ऊपर को तो। तो मन आज लागरो छ, भगवान रामराव महाराज जो वात को तो, आज ये जागेर ऊपर ये भाटा माईती पिसा रामसिंग बाबा, काळू बाबा दच केन हवाल हमारो परशुराम महाराज को, म केरो छू रामराव महाराज जो को तो उंदाड़ा, वो वात केतो जो आज 10-12 साले रेट भगवान केगो जोड़ वात आपण आंकी मुणांग घड़गी, तो म एकच केर छ, ए जगे मा आदमी पैदाशेती काई महान बणेनी, आदमी वो कर्म करेती महान बणच, जो कर्म करेती महान बणच। आज ये जो अतरा संत लोक बेठे छ, अंदोज काई ए जगेर माई हम अगर वाया कर लीधे तो तीन चार, छह चार बाप बणे छा। छह चार बाप छा, पण ए जगे मा रामराव महाराज ब्रह्मचारी वेन, ए जगे मा कम से कम लबान गोरमाटी भळन एक 15 ती 20 करोड़ मा, 20 करोड़ आदमीरो बाप बणन आज वो जगेर माई। ये जो संत बेठे वेरे छ, ये ब्रह्मचारी लोक बेठे वेरे छ, आपण एक याडी, एक बेटार बाप ही, आपण सेर बाप, ये मंचे बेठे लोक। तो म तमेन एकच केर छ, लबान समाज काई अलग कोनी, बंजारा समाज काई अलग कोनी। बोदरीर माई जना प्रोग्राम कीधे, 10 ती 15 लाख आदमी, म तीन दाड़ वो जागेर ऊपर वेतो, अवड़ा मोटो कुंभ मेळा। तो म केलू छू, स्वतंत्र आये जेरांग तो आपणे कळो न कळो जेरांग कोई कुंभ मेळा कीधे विया, पण स्वतंत्र आये जो 75 सालेर माई अवड़ा मोटो कुंभ मेळा गोदरीर माई आपण दोई समाजेर बारे मा कीधे जकोण एती मोटो कुंभ मेळा वेवाळो कोनी। तो वो तो रामदेव बाबा आयो, आदित्यनाथ योगी आयो, द्वाराकार पीठाधीश्वर आयो, जना रामदेव बाबा को, वो तो रामदेव बाबा को, काई को, हम गोमातान पालना करेवाळ छा, हम गोमाता पोसरे छा केन जगेर माई काई ये लोक केते हिंडच, असे बामण लोक भी केते हिंडच, बनिया लोक भी केते हिंडच। पण रामदेव बाबा एक को, देशेन जना चलाया जकोण ई समाज, हवा तमेन रामेश्वर कोजू। जना जना जागेर ऊपर ये देशे विपत्ति आई ती, जना धर्मेर नाश हुयो तो, उंदाड़ असे संत पैदा हुए ते, काळू बाबा स्वरूप, सेवालाल महाराज स्वरूप संत पैदा वेन ये धर्मेर ऊपर ही करे छे। ओन कच, जग में जगन्नाथ कैसा, दूध में मक्खन के वैसा। जगेर माई जगन्नाथ ऊपर लाव्याळो कोनी, जगेर माई जगन्नाथ धुंडेती लाव्याळो कोनी। मेहनत करिये तो लाभिये, दूधेन तातो करियो तो ओर घी ठरी विय, ओर दही विय, ओर जामण विय, ओर पचच घी मळेवाळो छ। तो म केर एकच छ, ये जगेमा असे विपत्तो आव जना असे काम जुरत छ, असे धर्म जुरत छ। येन कच, दिये रे मारो राम दिये, राजा काई दिये, काई देवाळो छे राजा, काई दिये तो काळू बाबा दिये, सेवालाल महाराज दिये, रामराव महाराज दिये, पण ये हमार जो धोळे कपडा पेरेवाळ काई देवाळ छ? एक घर दिये, एक रोड दिये, पियेन पाणी दिये, पण रामराव महाराज जगेर माई 16-16 सालेर, 20-20 सालेर वांदरी बेटान वंश देवो रामराव महाराज। ए जगेर माई कुण देवाळो छ? म काई दियू तो म सवार एमएलए वी तो एक रोड घालियू, म काई दियू तो तमेन पाणी पियेन दियू, पण तमार नाक नकटी वेगी तो म काई आचो करेवाळो छू काई? ई भगवान करच, ई भगवान करच। असे कार्यक्रम आपण जगेर माई करते रिया, आन चलाते रिया, तोज आपण लारेर पीढ़ी आचो चालिये। ज्यादा म ज्यादा हमार हमार जेडपीटीसी साहेबेन को म, हमारो थानसिंग नायकेन को, कतो तमेन जसे तकलीफ लागती विय, पण लबान समाजेर माई स्टडीर माई होटो चलो। स्टडी करायेर माई, जो पढ़ायेर माई होटो छ, ई तमेन पढ़ाईती बाईज मळणो केन छे, पढ़ाईती नोकरीज मळणो केन छे, पढ़ाईती नॉलेज मळच, तेलवी मळच, अंधारी वाट वजाळेम जाच, अंधारी वाट वजाळो होच। अतरा पढ़ाच, अतरा जगे माई। आज पढ़न काई, आज आचे आचे पढ़न, हमार हमारो रामेश्वर को जून महिनार माई पंतप्रधानेन पोरियागढ़ेन लमा सकेन। हम तो तमेन केरे छा सर, हमार वडीती भी वजगोण हम भी कोशिश कराचा, पण वो पोरियागढ़ेन पंतप्रधान कतो एक पार्टी लीडर भी है, पण वो पार्टी लीडर नी कोनी, वो भी एक संतच छ, मोदी एक संतच छ। असें कतो प्रधानी हुयो जे पर दी बारी म मोदीन भळो छू, प्रधानी हुयो कोनी जे रांग 22 तारीख एप्रिल 2014 माई निजामाबाद जिल्लेर माई रामराव महाराजेर पेलो आशीर्वाद लीधो तो मोदी, उंदा रामराव महाराजेन कोतो मन आशीर्वाद द केन, ना एक कोतो रामराव बापू ना, इदे हनुज मारो तो, हनु मारो तो जोक लागो ये भारतेर, 10-15 साल तू पंतप्रधान रीस। आपण आंकी मुणाई निकारे छा, उ भी एक छा, हम दिल्लीम भळे जना भी कोतो मोदी, कलागो म सारी वर्ल्ड फररो छू, सारी प्रपंचम फररो छू, पण तमार साधु सरुको, तमारो अतरा अखंड साधु म दिटो कोनी दिखे। तो म तमेन एकच केरो छू, लबान समाज हो, तम ये मेरामान ज्वालामुखी नामेती पूजा करे छो, हम मेरामान नामेती करे छा। जगेर रे सोनो एकच छ, कोई वीटी कर लीधे, कोई लॉकेट कर लीधे, कोई चैन कर लीधे, जो तम ज्वालामुखीती कर लीधे, हम मेरामाती करे छा। पण भगवान माता जगदंबा एकच छे जगेर मांडी जकोण, मांडी जकोण जगदंबा एकच छे। असे मेळा करते रिया तो आचे झाड घालते रिया तो ये जगेर माई चार लोक, चार लोक, चार लोक ये जगेर माई निस्वार्थी लोक आये ते, चार लोक निस्वार्थी आये ते। एक तो साधु आये तो, एक तो झाड आये छे, एक तो तळाव आये छे, एक ऊपर आकाशेर माई वादळ छे। ई वादळ केरी ऊपर खराबे पर पडू नी, आचे पर पडू छू केन काई छेनी। वादळ पाणी पड़ी तो सेरज ऊपर पड़ेवाळो छे। अगर तळाव सोता ओरू पाणी पिये नी, तमार खेत पचारे सारू सोता तळाव पाणी देरो छे। अंबारो झाड ओरू काई नी तमेन देरो छे। साधु संत रामराव महाराज 75 साल दूध पाणी परेन उदबत्ती निया बळन आपणे सुगंध दे देन। ये तांडो केलू तू, ई तांडो की तांडो, समुद्र तांडो हमारो बंसी नायक। अक्टूबर 30 तारीखे काळू बाबार को रामसिंग बाबार मंदिर, रामसिंग बाबार मंदिर बांधे, उंदाड़ आपणो पीठाधीश्वर बाबूसिंग महाराज ओता कळस चढ़ाय, उंदाड़ भगवान रामराव महाराज सांग दिल्ली बॉम्बेर माई स्वर्गवासी वेगो छे। तो तम देखो, ई एकेने काई संबंध छे, ई एकेने काई संबंध छे, देखो, आंगा आचे मार्गे चालो, स्कूलेन छिचावरन मेलो, दारू सिंधीती दूर रो, साड़ी चपलीती दूर रो, एखादीर नाश करेती दूर रो, तो तमेन भगवान तमार घरेर माई असे संतेउन लावच केन केतो हुओ, ई मोको दिने जेन सेन, उजे बारी बाई भिया पोरी संत लोकुना मारवती जय सेवालाल केतो वो म बंद।